हेलो माय डियर स्टूडेंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आशा करुच्ची आपण माने समस्ते भलरे थिबे। आपण मानकु आउ एक नया वीडियो को स्वागत। पिला माने आमे पूर्व वीडियो दिकरे प्लस टू द्वितीय वर्ष राजनीति विज्ञान बहिर गणतंत्र विषयटी संपूर्ण भावे पाठ पढ़ी। तो आज आमे सही गणतंत्र विषयर किछि मोस्ट एमसीक्यू क्वेश्चन पढ़िबा। परीक्षा दृष्टि आपण मानक परीक्षा पई गुरुत्वपूर्ण हम। तेणु जो मैंने मो चैनल रे नुआ अच्छी चैनल टी को लाइक करंतु, शेयर करंतु एंड सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस करंतु। कारण जिते बड़े मु वीडियो अपलोड करी आपण मानक पाखरे सर्वप्रथम नोटिफिकेशन पहुँची जीव। चलंतु आउ डेरी न करी वीडियोटी आरंभ करिबा। देखंतु पिला माने आपण मानक परीक्षा रे एही भली प्रश्न पड़िबो। चारोटी संभाव्य चारोटी उत्तर मध्यरु ठीक उत्तरटी बाछि लेख। तो पे मैंने आपण मानक परीक्षा कौन हम ना गोटे क्वेश्चन पड़ो से चारोटी ऑप्शन देथिबो। तो से चारोटी ऑप्शन मध्यरु आपण मानक गोटे सठिक उत्तरटी बाछि लिखिबा पड़ो। तेणु देखंतु क्वेश्चन कौन कहूँ ना गणतंत्र शब्दटी केउं देश रे प्रथमे व्यवहार होइतिला। देखो क्वेश्चन कौन कर ना गणतंत्र शब्दटी केउं देश रे प्रथमे व्यवहार होइतिला। केउं देश रे पिला माने उत्तर होची ग्रीस। प्राचीन ग्रीस देश रे व्यवहार करा जाइतिला। क्वेश्चन नंबर 2, पृथ्वीर बृहत्तम गणतांत्रिक राष्ट्र के? उत्तर होची भारत। पिला माने मु ऑप्शन कहूनी, टाइम वेस्ट करिया पई चाहूनी। पिला माने मु ऑप्शन कहूनी, तेणु सीधा सड़क उत्तर ही कहूची। क्वेश्चन नंबर 3, गणतंत्र रे सर्वोत्तम कर्ता किए? विधानमंडल ना जनसाधारण ना न्यायपालिका ना कार्यपालिका? उत्तर होची जनसाधारण। सर्वोत्तम कर्ता कले सबू सर्वोत्तम कर्ता कले समस्त क्षमतार जड़े कर्ता भावे विवेचित करा जाए। क्या ना जनसाधारण को। क्वेश्चन नंबर 4, गणतंत्र एक सरकार जेउठी प्रत्येकंकर अंश थाई बोली यह किए कहितिले? लिंकन कहितिले ना सिली कहितिले ना विल्सन कहितिले ना गेटेल कहितिले? उत्तर हम सिली। तो सिली कहते जे गणतंत्र एपरी एक सरकार जेउठी प्रत्येक व्यक्तिंकर अंश थाई बोली कहते। मन रखिए पिला माने बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन। क्वेश्चन नंबर 5, पृथ्वीर केउं राष्ट्र रे प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित अछि? पिला माने पृथ्वीर केउं राष्ट्र रे प्रत्यक्ष गणतंत्र अछि कहलो देखी? उत्तर होची स्विट्जरलैंड। किंतु पूर्वरु केउं राष्ट्र थिला ना प्राचीन ग्रीस देश रे प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित थिला। किंतु वर्तमान समय रे स्विट्जरलैंड रे प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित रही। आशा करूँ पिला माने बुझी जाउथिबे। क्वेश्चन नंबर 6, किए कहिथिले गणतंत्र हेउची लोकमानक द्वारा और लोकमानक पई शासन? कहले देखिए पिला माने उत्तर कौन हम? उत्तर हम अब्राहम लिंकन। मन रखिए पिला माने सब गुरुत्वपूर्ण क्वेश्चन। क्वेश्चन नंबर 7, निम्नोक्त मध्यरु केउंटी प्रत्यक्ष गणतंत्र पद्धति नुहे? अर्थात यही चारोटी मध्यरु केउंटी प्रत्यक्ष गणतंत्र एक पद्धति नुहे बोली कह जाइछि? गणभोट ये तो प्रत्यक्ष गणतंत्र एक पद्धति। प्रत्याहार ये मध्य प्रत्यक्ष गणतंत्र एक पद्धति। गण उद्योग ये मध्य प्रत्यक्ष गणतंत्र एक पद्धति। उत्तर हम परमादेश। क्वेश्चन नंबर 8, निम्नोक्त मध्यरु केउं गोटे शर्त गणतंत्र सफलता पई आवश्यक बोली कह जाइछि? उत्तर होची राजनैतिक सचेतनता।
ପିଲାମାନେ ରାଜନୈତିକ ସଚେତନତା ଯଦି ଲୋକମାନେ ହେବେ ତାହେଲେ ଗଣତନ୍ତ୍ର ସଫଳତା ହୋଇପାରିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ସେଇଥିପାଇଁ ତ କୁହାଯାଇଛି ଯେ ରାଜନୈତିକ ସଚେତନତା ହେଉଛି ଗଣତନ୍ତ୍ରର ସଫଳତା ପାଇଁ ଏକ ଆବଶ୍ୟକ ବା ଉପାଦାନ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 9, ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଜନମତକୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ମତ ବୋଲି କିଏ କହିଥିଲେ? ଉତ୍ତର ହେଉଛି ରୁଷୋ କହିଥିଲେ। ପିଲାମାନେ ମୁଁ ଅପସନ୍ କହୁନି, ତ ଆପଣମାନେ ସେଥିରେ ପଢ଼ିଦେବେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 10, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଗଣତନ୍ତ୍ରର ଆଧାର ନୁହେଁ? ପିଲାମାନେ ସେ କହିଲା ଯେ ଏଇମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଗଣତନ୍ତ୍ରର ଏକ ଆଧାର ନୁହେଁ ବୋଲି କହିଛି। ତ ବ୍ୟକ୍ତି ସ୍ୱାଧୀନତା ଇଏ ତ ଗଣତନ୍ତ୍ରର ଆଧାର, ରାଜନୈତିକ ସମାନତା ଇଏ ତ ଗଣତନ୍ତ୍ରର ଆଧାର, ଶ୍ରେଣୀ ସଂଘର୍ଷ, ଆଇନର ଶାସନ ହେଉଛି ଗଣତନ୍ତ୍ରର ଏକ ଆଧାର ବା ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ, କିନ୍ତୁ ଏହି ଶ୍ରେଣୀ ସଂଘର୍ଷ ହେଉଛି ଗଣତନ୍ତ୍ରର ଆଧାର ନୁହେଁ। ଉତ୍ତର ହେଇଯିବ ପିଲାମାନେ କ'ଣ ନା ଶ୍ରେଣୀ ସଂଘର୍ଷ। ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 11, କିଏ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ଅଯୋଗ୍ୟତାର ଶାସନ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ଗାର୍ନର କହିଥିଲେ, ନା ରୁଷୋ କହିଥିଲେ, ନା ଫାଗେଟ୍ କହିଥିଲେ, ନା ଆବ୍ରାହମ ଲିଙ୍କନ କହିଥିଲେ? ଅର୍ଥାତ୍ କିଏ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ଅଯୋଗ୍ୟତାର ଶାସନ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ଉତ୍ତର ହେଉଛି ପ୍ରଫେସର ଫାଗେଟ୍ ବା ଅଧ୍ୟାପକ ଫାଗେଟ୍। ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ, ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ MCQ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ପିଲାମାନେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 12, ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଚଳିତ ନୁହେଁ? ଅର୍ଥାତ୍ ନିର୍ବାଚନ, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନିର୍ବାଚନ, ପରୋକ୍ଷ ନିର୍ବାଚନ, ସାମୂହିକ ଦାୟିତ୍ୱ, ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ। ତ ଏହି 4ଟି ମଧ୍ୟରୁ ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ରରେ କେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଚଳିତ ନୁହେଁ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ଉତ୍ତର ହେଉଛି ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ। ତ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ହେଉଛି ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାରେ ପ୍ରଚଳିତ ରହୁଛି। ପରୋକ୍ଷ ନିର୍ବାଚନ ମଧ୍ୟ ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଏହି ବ୍ୟବସ୍ଥା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ଅଛି। ସାମୂହିକ ଦାୟିତ୍ୱ ଏହା ମଧ୍ୟ ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। କିନ୍ତୁ ଏହି ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ ଏହା ହେଉଛି ଭାରତୀୟ ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁନି। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 13, ସର୍ବପ୍ରଥମେ କିଏ ଗଣତନ୍ତ୍ର ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ? ଅର୍ଥାତ୍ ସର୍ବପ୍ରଥମେ କିଏ ଗଣତନ୍ତ୍ର ଶବ୍ଦକୁ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ? ଆରିଷ୍ଟଟଲ କରିଥିଲେ, ନା ପେରିକ୍ଲିସ୍ କରିଥିଲେ, ନା ହେରୋଡୋଟସ୍ କରିଥିଲେ, ନା ପ୍ଲାଟୋ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର ହେଉଛି ହେରୋଡୋଟସ୍ ପ୍ରଥମେ ଗଣତନ୍ତ୍ର ଶବ୍ଦଟିକୁ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 14, ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଶାସକ ଗୋଷ୍ଠୀ ତୁଳନାତ୍ମକ ଭାବରେ ସମଗ୍ର ଜାତିର ବେଶୀ ଲୋକଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ ବୋଲି ଏହା କିଏ କହିଥିଲେ? ଅପସନ୍ କ ଜନ୍ ଲକ୍ କହିଥିଲେ, ନା ଅପସନ୍ ଖ ଜନ୍ ଷ୍ଟୁଆର୍ଟ ମିଲ୍ କହିଥିଲେ, ନା ଅପସନ୍ ଗ ରୁଷୋ କହିଥିଲେ, ନା ଅପସନ୍ ଘ ଅଧ୍ୟାପକ ଡାଇସି କହିଥିଲେ? ଉତ୍ତର ହେବ ଅଧ୍ୟାପକ ଡାଇସି। କ'ଣ ନା ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଶାସକ ଗୋଷ୍ଠୀ ତୁଳନାତ୍ମକ ଭାବରେ ସମଗ୍ର ଜାତିର ବେଶୀ ଲୋକଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ ବୋଲି ଅଧ୍ୟାପକ ଡାଇସି କହିଥିଲେ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 15, ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମ କେବେ ହୋଇଥିଲା? ଯେଉଁ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା, ତ ତାହାର ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମ କେବେ ହୋଇଥିଲା ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ଉତ୍ତର ହେଉଛି 1776 ମସିହା। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 16, ଫରାସୀ ରାଷ୍ଟ୍ର ବିପ୍ଳବ କେବେ ହୋଇଥିଲା? 1776 ମସିହାରେ, ନା 1779 ମସିହାରେ, ନା 1857 ମସିହାରେ, ନା 1856 ମସିହାରେ? ପିଲାମାନେ ଦେଖନ୍ତୁ, 1776 ମସିହାରେ ଆମେରିକାର ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମ ହୋଇଥିଲା ଏବଂ 1857 ମସିହାରେ ହେଲା ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହ ହୋଇଥିଲା ଏବଂ 1779 ମସିହାରେ ହେଉଛି ଫରାସୀ ରାଷ୍ଟ୍ର ବିପ୍ଳବ ହୋଇଥିଲା। ଦେଖନ୍ତୁ, ଆମେ ଏହି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ
तीनोटी क्वेश्चन आंसर पाइले तेणु जदि लाइक करिवे गोटे गोटे। क्वेश्चन नंबर 17 निम्नोक्त मध्यरु केउंटी भारत रे गणतंत्र सफलता पथरे आह्वान नुहे अर्थात भारत रे गणतंत्र सफलता पथरे आह्वान नुहे बोली कह जायछि। लिंगगत वैषम्य ना धर्मनिरपेक्षता ना नक्सलवाद आंदोलन ना आंचलिकतावाद। उत्तर होची धर्मनिरपेक्षता होची गणतंत्र सफलता निमंत्रण पथरे एक आह्वान नुहे बोली कह जायछि। क्वेश्चन नंबर 18 गणतंत्र सरकार कहा उपरे प्रतिष्ठित होइथाय बोली कह जायछि। ऑप्शन ए जनमत, ऑप्शन बी व्यवस्थापिका, ऑप्शन सी कार्यपालिका, ऑप्शन डी न्यायपालिका। उत्तर होची जनमत। अर्थात क्वेश्चन कौन कहछि ना गणतंत्र सरकार कहा उपरे प्रतिष्ठित होइथाय ना जनमत उपरे प्रतिष्ठित होइथाय बोली कह जाय। क्वेश्चन नंबर 19 गणतंत्र शब्दटी प्रथमे केबे विकसित होइतिला अर्थात गणतंत्र शब्दटी केबे विकसित होइतिला। सर्वप्रथमे उत्तर होची गौरवमय विप्लव। जितेबेले गौरवमय विप्लव होइतिला तो सही समय कौन ना यही गणतंत्र शब्दटी विकसित होइतिला एवं ताहार गणतंत्र विकसित हेबार दायी थिले को माने ना अमेरिकार स्वाधीनता संग्रामी आउ गौरवमय विप्लव फरासी राष्ट्र विप्लव यह होची ए गणतंत्र शब्दर विकसित हेबार कारण। क्वेश्चन नंबर 20 निम्नलिखित मध्यरु किए गणतंत्रर उदारवादी तत्वर प्रवक्ता थिले किए। उत्तर होची बेंताम। पिला माने मन रखिबो ये जो गणतंत्रर उदारवादी थिले उदारवादी प्रवक्ता भाव परिचित थिले किए ना बेंताम। देखंतु पिला माने वर्तमान पढ़िबा आमे शून्य स्थान पूरण करो। तो देखो प्रथम क्वेश्चन डेमोक्रेसी शब्दटी ग्रीक शब्द डेमोस और डैश रु आसी अछि अर्थात डेमोक्रेसी शब्दटी ग्रीक शब्द डेमोस और क्राटोस शब्द रु आसी अछि। क्वेश्चन नंबर 2 गणतंत्र हेउची डैश शासन। उत्तर होची गणतंत्र होची लोकशासन बा गणशासन। क्वेश्चन नंबर 3 गणतंत्र एपरी एक शासन व्यवस्था जो कि प्रत्येक व्यक्तिर डैश थाए। उत्तर होची अंश थाए। यह किए कहिथिले ना अध्यापक सिली कहिथिले। क्वेश्चन नंबर 4 प्राचीन ग्रीस रे डैश गणतंत्र प्रचलित थिला। उत्तर होची प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित थिला। वर्तमान समय स्विट्जरलैंड रे प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित अछि। क्वेश्चन नंबर 5 वर्तमान डैश राष्ट्र रे प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित अछि। उत्तर होची स्विट्जरलैंड। मन रखिबा माने स्विट्जरलैंड रे वर्तमान प्रत्यक्ष गणतंत्र प्रचलित अछि। क्वेश्चन नंबर 6 गणतंत्र डैश सार्वभौमत्व प्रतिष्ठा करिथाय। कौन ना जनप्रिय सार्वभौमत्व प्रतिष्ठा करिथाय किए ना गणतंत्र। क्वेश्चन नंबर 7 प्रत्यक्ष गणतंत्र को डैश गणतंत्र कहा जाए। उत्तर होची विशुद्ध गणतंत्र बोली कहा जाए। परोक्ष गणतंत्र को डैश गणतंत्र बोली कहा जाए। उत्तर होची प्रतिनिधिमूलक गणतंत्र बोली कहा जाए। क्वेश्चन नंबर 9 सतत जागृति ही स्वाधीनतार रक्षा कवच बोली कहा जाए। सॉरी पिला माने एटा क्वेश्चन टा सतत जागृति ही डैश रक्षा कवच ना उत्तर होची स्वाधीनतार रक्षा कवच। क्वेश्चन नंबर 11 स्विट्जरलैंड मुक्त समाज को मुक्त जनसभा को डैश कहा जाए। उत्तर होची लैंड्स जिमेंट बोली कहा जाए। जो स्विट्जरलैंड मुक्त जनसभा थिला ताहाकू लैंड्स जिमेंट बोली कहा जाए। क्वेश्चन नंबर 12 प्रत्यक्ष गणतंत्र रे विधान मंडल द्वारा गृहीत एक बिल आईन रे परिणत हेबा पूर्वरु जनसाधारण अनुमोदन पाई
ପଠାଯିବାର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ଉତ୍ତର ହେଉଛି ଗଣଭୋଟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ବିଧାନମଣ୍ଡଳ ଦ୍ୱାରା ଯେକୌଣସି ଆଇନ ଗୃହୀତ ହେବା ପୂର୍ବରୁ ତାହା ଜନସାଧାରଣଙ୍କ ଅନୁମୋଦନ ପାଇଁ ପଠାଯିବାର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଗଣଭୋଟ ବୋଲି କୁହାଯାଏ। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 13, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ସାଧାରଣ ନାଗରିକମାନେ ଆଇନ ପ୍ରଣୟନ ପାଇଁ ଚିଠା ବା ବିଲ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ବିଧାନମଣ୍ଡଳର ଅନୁମୋଦନ ପାଇଁ ପଠାଇବାର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ନା ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ସାଧାରଣ ନାଗରିକମାନେ କ'ଣ କରିବେ? ନା କୌଣସି ଏକ ଚିଠା ବା ବିଲ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ବିଧାନମଣ୍ଡଳକୁ ନିଜ ଆଡ଼ୁ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଥାନ୍ତି, ତ ତାହାକୁ କୁହାଯାଏ କ'ଣ? ନା ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ। କୌଣସି ଏକ ଆଇନ ତିଆରି କରିବା ପାଇଁ ଚିଠା ବା ବିଲ୍ ଦେଇଥାନ୍ତି। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 14, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧିମାନଙ୍କୁ ଶାସନ କ୍ଷମତାରୁ ହଟାଇବା ପାଇଁ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ଡ୍ୟାସ୍ କ୍ଷମତା ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି? ନା ପ୍ରତ୍ୟାହାର କ୍ଷମତା ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 15, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କର ଶେଷ କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ଡ୍ୟାସ୍ଙ୍କ ମତରେ ଗଣତନ୍ତ୍ର ଏକ ସରକାର ଯେଉଁଠି ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅଂଶ ଥାଏ। କିଏ କହିଥିଲେ କଥା? ନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଅଧ୍ୟାପକ ସିଲିଙ୍କ ମତରେ ଗଣତନ୍ତ୍ର ଏକ ସରକାର ଯେଉଁଠି ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅଂଶ ଥାଏ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ପିଲାମାନେ, ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ବୁଝି ଯାଇଥିବେ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ପସନ୍ଦ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ରହୁଛି ପିଲାମାନେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍।